बहुते नुआ फते आइल बा जान कैसे मिले आई लॉकडाउन बा जान कैसे मिले आई लॉकडाउन बा सब जाना देखा घबराइल बा जान कैसे मिले आई लॉकडाउन बा जान कैसे मिले आई लॉकडाउन बा जानू तू सबर कहला दिलवा के अपने तू कसहू मनाला दिलवा के अपने तू कसहू मनाला थोड़े दिन जानू तू सबर कहला दिलवा के अपने तू कसहू मनाला कोरोना धके देखा पिछुआ आइल बा जान कैसे मिले आई लॉकडाउन बा जान कैसे मिले आई लॉकडाउन बा लॉकडाउन बा माना करे जा तू दीपक के बतिया संतोष धारा गइले आजू के रतिया माना करे जा तू दीपक के बतिया सचिन सुरेंद्र धारा गइले रतिया देखी के मन डेराइल बा जान कैसे मिले आई लॉकडाउन बा जान कैसे मिले